हेलो संगी बगरो, एकन रअदय घोखेन का होरमय कोड़ेम रअदय होते एम। बेंजा गही सीजन अंड़सिया केरा, इसीलिए एन ओन्टा बेंजा डंडी पाड़ा कागिन। एका बारी लड़का पार्टी यानी कि कनिया बार बअनय, तो बारर तरले एका बारी मतलब पिंधावा नना बरनय कुकेरिन होले एन्ने डंडी पाड़नय, सड़िया कुर्ता बरनय होले एन्ने डंडी पाड़नय कुँड़ुख़य। रंगा चंगिया दमिदा, रंगा चंगिया दमिदा सेके बेटी नहीं देबू, सेके बेटी नहीं देबू रे। ई बायाँ ती पैना, दायाँ ती लगना सेके बेटी नहीं देबू, सेके बेटी नहीं देबू रे। ए बायाँ ती पैना, दायाँ ती लगना सेके बेटी नहीं देबू, सेके